जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं गए रहे हवं हाई स्कूल, और आप मन देख सकत हो यहाँ पर मुख्य द्वार में बड़े भीड़ लगे रहिस हवय। वहाँ पर पूरा जो है अंदर में जो है अभी शादी के कार्यक्रम चलत हे, तो अभी जो है अभी अधूरा है, अभी कार्य जो है अभी धीरे धीरे जो है सब साज सजावट कार्य करत हवे। और धीरे धीरे फिर यहाँ पर देख ले धान वगैरह के बढ़िया जो है चौक पूर दिए गए हैं। और यहाँ पर शुभ विवाह करके बहुत सुंदर रंगोली बनाए गए हवे, आप मन देख सको लइका मन के द्वारा। और यहाँ पर जो है नवजोड़ा मन जो है यानी कि वर वधु जो है अपन अपन स्थान यथा स्थान में बैठत हवे धीरे धीरे क्रमशः जो है। और आप मन देख लेवा यहाँ के पूरा नज़ारा हाई स्कूल ग्राउंड के, और बहुत ही सुंदर है, मनमोहक नज़ारा दृश्य यहाँ के। और ये प्रकार यहाँ पर 55 जोड़ा मन के आज विवाह होइस हवे। और सीएम सर आने वाला है तो ओकर स्वागत बर यहाँ पर फूल के थाली में फूल रखे हवे। और यहाँ के आप मन बढ़िया दृश्य देखो, संपूर्ण यहाँ के पंडाल बनाए गए हैं ओकर। और यहाँ पर चलत हे अभी मंत्रोच्चार, पूजा पाठ और शीघ्र उनके विवाह होथे और सीएम सर आथे फिर। और सीएम सर के आए के बाद यहाँ पर देख लेवा बहुत सारे कर्मा नृत्य भी कराए जात हे। और बहुत सुंदर यहाँ पर कर्मा के कार्यक्रम रखे गए हवे, बैंड पार्टी भी अलग से रखे हुए हे और कर्मा नृत्य यहाँ पर होथे बहुत ही सुंदर तरीके से। और यहाँ के पूरा आप मन दृश्य देख सकत हव, पूरा यहाँ विवाह पंडाल के। टोपी वगैरह भी तैयार है बरतिया मन बर, यानी सीएम सर मन बर। और यहाँ पर कन्यादान के लिए यहाँ पर बिछिया और मंगलसूत्र, अंगूठी भी रखे गए हैं। और ये फूलों की थाली यहाँ पर रेडी है। यहाँ पर आप मन देख सकत हो बढ़िया जो है बैंड पार्टी लगाए गए हैं, बढ़िया धुन में बजत है बैंड पार्टी। फिर आगमन होथे हमर सीएम सर के, त यहाँ पर काफ़ी भीड़ रहिथे, आप मन देख लेवा। और यहाँ पर जो है जितना भी कार्यकर्तागण है उनके स्वागत के लिए यहाँ पर टोपी वगैरह रखे हुए, बहुत ही सुंदर बरतिया के रूप में हमला बुलाए जाही। और यहाँ पर सीएम सर आथे, ओकर साथ में कलेक्टर, अपर कलेक्टर, बहुत सारे जो है यहाँ जिला के जो वो मन है कार्यकर्तागण मन, वो सब जो है बढ़िया आथे। और यहाँ पर जो है कन्यादान में जो है 36-36 हजार रुपये हर कोई ला दिए जाथे। वो आप मन देख सकत हो, बढ़िया जो है सीएम सर हा कन्यादान करत हे और यहाँ पर चेक देत हवे और यहाँ पर होथे फोटो सेशन। और आप मन देख सकत हो यहाँ के सुंदर नज़ारा। और यहाँ पर ये दिए गए चेक, जेमा 36 हजार रुपया पर एक वर वधू ला दिए गइस। और यहाँ के नज़ारा बहुत ही सुंदर रहिसे। तो फिर मिलथन अगले वीडियो में कोई नए वीडियो के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।